Welcome to Time News Studios. You are watching 1 PM Bulletin. IMF सां ॻाल्हियूं कामयाब न थियूं त मुल्की मईशत हलाइण मौजूदो ई थी सघे थो। वज़ीर आज़म खे हर पासे खां सपोर्ट मिली त मुल्क खे बहरान मां कढी सघूं था। वफ़ाक़ी घरू वज़ीर राणा सनाउल्लाह चयो आहे त इत्तेहादी पार्टीज़ जो फ़ैसिलो आहे त हुकूमत पंहिंजो मुद्दो पूरो करे। असांजा हथ पेर ॿधा विया त थी सघे थो इत्तेहादियुनि खे एतमाद में वठी आवाम ॾांहुं वञूं। इत्तेहादियुनि खे सरप्राइज़ न ॾींदासीं, समूरा फ़ैसिला मुशावरत सां कया वेंदा। इमरान ख़ान ते तनक़ीद कंदे वफ़ाक़ी वज़ीर चयो त मरियम नवाज़ बाबति नामुनासिब बयान मां लॻे थो त संदसि पंहिंजो तजुर्बो ख़राब रहियो आहे। इमरान जहिड़ो बदतर किरदार लखनि में बि न मिलंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं पंजाब जो वॾो वज़ीर हमज़ा शहबाज मनी लॉन्ड्रिंग केस ते ॿुधणीअ दौरान लाहौर जी अदालत में पेश। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ अदालत में बयान ॾींदे चयो आहे त अवाम जा अरबे रुपया बचाया आहिनि। नैब खे जांच में कुझु न मिलियो। बरतानिया मां बि बेगुनाह साबित थियो आहियां। मूं वटि हराम जो पैसो हुजे हा त ॾे वापसि छो अचां हा। ANS बि 2 साल जांच कई पर टके जी बि करप्शन साबित न थी। करप्शन कया हा त अदालत में पेश न थिया हा। अदालत सुलेमान शहबाज सूदो ॿियनि खे इश्तिहारी करार ॾियण बाबति दरख़्वास्त ते फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो। मुल्क में पाणी खोट जे भवाइती सूरतहाल इरसा सिंध ऐं पंजाब जे हिसे में वधीक 27% कटौती करे छॾी। इरसा तर्जुमान जो चवणु आहे त तरबेला 48 कलाकनि में 1379 फुट यानी डेड लेवल ते पहुची वेंदो। नतीजे में सूबनि खे पाणी जी फराहमी वधीक घटिजी सघे थी। दरियाहनि जी कैचमेंट एरिया में टेम्परेचर में रिकॉर्ड घटाई थी आहे। इन सां पाणी वहकरनि में 21% यानी 44,000 क्यूसेक्स घटाई थी वई। पाणी वहकरनि में घटाईअ सबबि तकरारी चश्मा जहलम ऐं तौसा पजनत कैनाल मां पाणीअ जी खड़त बि घटाई वई। सिंध में पाणीअ जे संगीन बहरान सबबि फसल सुकी विया। ज़रई ज़मीनूं बंजर थियण जे नतीजे में आबादगारनि जा मथे ते हथ। जामशोरो में सियासी समाजी तंज़ीमुनि ऐं सिविल सोसाइटी जो हैदराबाद ताईं प्यादल मार्च। औरतुनि ऐं ॿारनि जो वॾो अंगु मार्च में शरीक। गुपचाणी ऐं जाम नवाज़ अली में पाणी जी अणहूंद ख़िलाफ़ आबादगार रस्तनि ते निकिरी आया। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त सिंध में पाणी बहरान जूं ज़िम्मेवार वफ़ाक़ ऐं सूबाई हुकूमतूं आहिनि। सूबे जी शाख़ुनि ऐं वाहनि जो पाणी विकिरो करे पुछड़ीअ जे आबादगारनि खे परेशान कयो पियो वञे। हाणे त माण्हू ऐं माल बि पाणीअ लाइ परेशान आहिनि। शाख़ुनि ऐं वाहनि में हिसे जो पाणी ॾियण जो मुतालबो। सिंध में मैट्रिक जा सालियाना इम्तिहान धड़ाधड़ कॉपी सां जारी। हैदराबाद में 9 क्लास जो पेपर शुरू थियण खां अॻु इस्लामियात जो पर्चो व्हाट्सएप ग्रुप से वायरल। लाड़काणे जे मुख़्तलिफ़ सेंटर्स ते केमिस्ट्री जे पेपर दौरान कॉपी जी धुम। मुख़्तलिफ़ शहरनि में इम्तिहानी सेंटर्स ते पाबंदी बावजूदि शागिर्द मोबाइल फ़ोन ज़रिए कॉपी कंदा रहिया। गर्मीअ में बिजलीअ जी बंदिश सबबि शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि खे पेपर ॾियण में ॾुखियायूं।